हालेलुया. प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. तो सदांकाळचो देव आसा. ताचे थंय आमचें जिवीत आसा आनी तें जिवीत आमकां उजवाडीत आसा. त्या उजवाडान आमकां चलोंक जाय, त्या सतान आमकां वेंग मारूंक जाय आनी जिवीत आमकां मेवतलें. आमेन. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळार अन्य भाशेन देवाक दिन वाचूया. लिहिनामा कोरोमोन तलामा लेबोरबा कियारबात्रमा सेखेत्रमा सोरोन तलामा ओब्रिहिनामा कोरंतीरमा शखात्र लांदे. हालेलुया. मोगाच्या भाव भयणांनो, देवान परतून आमकां एकठांय केल्यान ताका वाखाणूंक, ताका दिन वाचून, ताची स्तुती करूंक, ताची उतरां आयकूंक. पळयात मोगाच्या भाव भयणांनो, ताची उतरां सासणीक जिविताची आनी त्या उतरांनी आमकां जिवीत मेवता. देवाचें उतर सांगता जुवाच्या पयल्या अविस्वरान आनी 29व्या ओळीन, दुसऱ्या दिसा जुवावान जेजूक आपणाशी येता तो देखलो आनी म्हळें, पळयात हो देवाचो मेंढरो, संवसाराचे पाप काडटा तो. जॉन चॅप्टर 1:29. दुसऱ्या दिसा जुवावान जेजूक आपणाशी येता तो देखलो आनी म्हळें, पळयात हो देवाचो मेंढरो, संवसाराचे पाप काडटा तो. मोगाच्या भाव भयणांनो, आमी जुन्या करारान नियाळ केल्यार आनी जुन्या करारान वाचल्यार आमकां सजमवणी मेवता ती त्या वेळार ज्या वेळार मनशाची पातकां धुवच्या पासत मेंढऱ्याचे पाडकुल्याचे रगत वारयताले आनी त्या वरवीं मनशाची पातकां मनशांक पातकांसून सुटका मेळटली. पूण मोगाच्या भाव भयणांनो, संवसारान इतले पातक वाडले की देवान ते पातक कमी करूच्या पासत आनी मनशांक पातकांतली भायर काडूच्या पासत आपले एकल्याच पुताक ह्या संवसारान धाडलो. आनी तो मेंढरो कसो, देवाचो मेंढरो कसो ह्या संवसारान येयलो आनी हर एका मनशा कुळाची पातक तेणे आपणाचेर घेतले आनी तोच एक जिवी बली धालो. आनी ह्या संवसारांतल्या न्हयच म्हाका आनी तुका, ह्या संवसारांतल्या हर एका मनशाक तेणी पातकांसून सुटका दिली, सोडवण दिली. पळयात जॉन चॅप्टर 3:16 आमकां सांगता, देवान संवसाराचो इतलो मोग केलो, हर एक मनशाचो इतलो मोग केलो, हर एका जातीच्या मनशाचो इतको मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक धाडलो. कित्याक? आमकां त्या पातकांसून सुटका मेळच्या पासत आनी एक बरें जिवीत मेळच्या पासत. मोगाच्या भाव भयणांनो, जुन्या करारांत मेंढरो, नवीन करारान जेजू क्रिस्त आसा आनी ह्या जेजू क्रिस्ता वरवीं आमकां सुटका मेळ्ळ्या हर एका वायटांतली, पातकांतली. आतां आमकां पातकां आमचे वयर अधिकार ना आसा. ऑलरेडी 2000 वर्सां आदीं जेजू क्रिस्तान आमकां हर एका पातकांतली सुटका दिल्या. कित्याक तो आमच्या सांगात आसा, तो आमचे भितर आसा. तो खंय आसा आतां? तो खंय आसा? तो बापाच्या उजव्या हाताक आसा, पूण तेजो आत्मा आमच्या सांगाता आसा. पळयात मोगाच्या भाव भयणांनो, आत्मा आमच्या सांगाता. कित्याक तेणी आमकां अनाथ सोडूंक ना आसा, तेणी आमकां एकटें साणूंक ना आसा. तेणी बापा लागीं मागून बापाचो आनी पुताचो आत्मा आयज आमचे भितर आसा. तांचो आत्मा आमचे भितर आसा आनी तो आमकां चलयता. देखून आमकां भिवची गरज ना, कित्याक तीच आमची स्ट्रेंथ आसा, तेच आमची ताकद आसा. देखून ज्या वेळार आमचेर कश्ट येतात, प्रॉब्लम्स येतात, त्रास येतात, पिडा येतात, भियो नाकात. आमची स्ट्रेंथ, आमची ताकद आमचो देव आसा आनी तो आमकां 100% हितूनसून भायर काडटा. त्या देवाक ह्या वेळार दिन वाचुया, ताची स्तुती करुया, ह्या गिता वरवीं ताका वाखाणुया. कुशाल काय? हालेलुया. प्रेज द लॉर्ड. तायो पेटून कुशाल काय? जेजू ख्रिस्त आमची ताकद. यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है,
में वो जिंदा है, यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है, यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है। आमचे भितर जीव आसा। हालेलुया, प्रेज द लॉर्ड। मोगाच्या भाव बहिणांनो, देवाच्या उतराच्या फाटल्यान चलय, सगळेच आमच्या फाटल्यान। जितनी हुकूमतें यीशु के अधीन है, दुनिया की ताकतें यीशु के अधीन है, जितनी हुकूमतें हैं यीशु के अधीन है, दुनिया की ताकतें यीशु के अधीन है, सारी बीमारियां यीशु के अधीन है, आत्मिक शक्तियाँ यीशु के अधीन है, सारी बीमारियाँ यीशु के अधीन है, आत्मिक शक्तियाँ यीशु के अधीन है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है, यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है। शैतान चालाक है, करता वो वार है, मसल करता वो वार है, मसलूब यीशु से हो गया हार है, छू भी ना पाएगा अब कभी वो मुझे, ना डरा पाएगा अब कभी वो मुझे, छू भी ना पाएगा अब कभी वो मुझे, ना डरा पाएगा अब कभी वो मुझे, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है, यीशु तेरे साथ है, यीशु तेरे अंदर है, यीशु को तू पहने है, तुझ में वो जिंदा है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, यही मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। यीशु मेरे साथ
साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है। यीशु मेरे साथ है, यीशु मेरे अंदर है, यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है। यीशु को मैं पहने हूँ, मुझ में वो जिंदा है। यीशु मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। यीशु मेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है, कभी नहीं भूलना है। ओ यीशु मेरी ताकत है, यीशु तेरी ताकत है, ये नहीं भूलना है, कभी भी नहीं भूलना है। आ यीशु हमारी ताकत है, ये कभी भी ना भूलना है। हालेलुया, प्रेज द लॉर्ड. सर्विसवर देव आमची ताकद आसा, सर्विसवर देव आमची ताकद आसा, सर्विसवर देव आमची ताकद आसा. हालेलुया, हालेलुया. ते देवाक आमी वाखाणया, त्या देवाची आमी स्तुती करया, त्या देवाक आमी दिनवास या, कित्याक सर्वीस फॉर देव आमची ताकद आसा. आमेन. आयचे देवाचें उतर घेया, कित्याक ज्या वेळार आमी देवाचें उतर घेता थंय देवाचो अधिकार चलता. आमेन. सदांच मतीन दवरात, जंय देवाचें उतर आसा थंय देवाचो अधिकार चलता. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात आजचें देवाचें उतर पळयात. लुकाचो 10वो अध्याय आणि 17व्या वळीसान आमी पळोवया. आनी ते 72 जाण खुशाल बरीच जावन परत आयले. सायबा, ताणें म्हटलें, तुज्या नांवान देवचार पर्यंत आमकां खालते जाले. आमेन. सो हय जशें ह्यो चॅप्टर वाचतात, 10वो चॅप्टर वाचतात आनी लूक चॅप्टर 10 वाचतात, लूक चॅप्टर 10 तुमी वाचतात, त्या वेळार जेजून त्या दर एकल्या शिसांकां धाडलेले देवाचे उतर सांगून. प्रेज द लॉर्ड. देवाची बरी उतराची ट्रेनिंग सुरू जाल्लें. सो जेजू क्रिस्तान तांकां धाडलेले, दोग जाण कशे धाडलेले आनी ते वेगवेगळ्या शारान गेले, वेगवेगळ्या जागीन गेले आनी वेगवेगळ्या जागीन वचोन तेंच्यांनी लोकांका मागणें केलें, तेंच्यांनी लोकां पासून प्रेयर केलें, ती हील जाली आनी हय ज्या वेळार ते खुशाल जाले. कित्याक पळय हय कितें म्हणटा जाणा देवाचें उतर, ते 72 जाण खुशाल बरीच जावन आयले. प्रेज द लॉर्ड. सो सदांच मतीन धरात, जेजू क्रिस्ताचे जे कोण वावराडी आसात, जेजू क्रिस्ताचे जे कोण सेवक आसात, ते केन्ना निराश आसनात, ते खुशाल बरीच जातात. आमेन. कित्याक तेंची खुशालपण हें तेची सेवा करची आसा. आमेन. आनी ती खुशालपण तुमकां संवसार दिना, ती खोशी तुमकां संवसार दिना. जायत्या जाणांक लागीं पयशे आसात, जायत्या जाणांक लागीं गाडी आसा, जायत्या जाणांक आनी कितें वस्तू आसा, पूण त्या वस्तूंनी तुमकां खुशालकाय मेळची ना. तेचे परस खुशालकाय मेळटा सर्वीस फॉर देवाची सेवा करणे. आमेन. कित्याक तेतून जी खुशालकाय आसा ती संवसार दिवचो ना. आमेन. सो ते 72 जाण खुशाल बरीच जावन आयले. प्रेज द लॉर्ड. तेंच्या लागीं कांय नसलें, तेंच्या लागीं दुडू नसलें, तेंच्या लागीं प्रॉपर्टी नसलें, तरी पूण तेंच्या लागीं आसले ते बलिश्ट आसले. ती म्हटल्यार जेजू क्रिस्त. आमेन. आनी ते म्हणटात आमी खुशाल बरीच जावन परत आयल्या. प्रेज द लॉर्ड. खुशाल बरीच जाले. आमेन. सो आमकां लक्ष दिवंक जाय ह्या वाक्याचेर, ह्या लायनीचेर. कितें तर ही खुशालकाय खंयसून येता. तुज्या लागीं पयशे नासता, तुज्या लागीं कांय नासता, तरी पासून ही खुशालकाय कशी येता. प्रेज द लॉर्ड. ही खुशालकाय येता सर्वीस परत आहे. आमेन. जो कोण खुशाल रावता, सदांच खुशाल रावता. आमेन. आनी पळय देवाचें उतर कितें म्हणटा, ते 72 जाण खुशाल बरीच जावन परत आयले आनी म्हटलें, सायबा
ताणें म्हटलें तुज्या नांवान देवचार पर्यंत आमकां खालते जाले. आमेन. सो ही एक अधिकार जावन आसा देवचार खालचो जावची. प्रेज द लॉर्ड. पळय सजमोन घेयात देवचार खंयच्या मनशाक खालतो जायना पूण तेचे भितर आसता तेका खालतो जाता. आमेन. आनी हर एकल्याच्या भितर देवाची शक्ती आसा. पळयात आयज जर आमी पळयता जाल्यार आयज जर आमी लोकां वांगडा उलयता जाल्यार लोकां वेगवेगळ्या पिडेन वेगवेगळ्या त्रासान बांदलेलीं आसात, वेगवेगळ्या कश्टान बांदलेलीं आसात, वेगवेगळ्या प्रॉब्लमान बांदलेलीं आसात. हेचो अर्थ जावन आसा सैतानान तांकां बांदपासान दवरलेलीं आसात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पूण सजमोन घेयात त्या सैतानाक त्या देवचाराक तुमचे वयर अधिकार ना आसा हें सदांच मतीन धरात. सदांच मतीन धरात. प्रेज द लॉर्ड. सदांच मतीन धरात. कित्याक सगळो अधिकार देवान तुमकां दिला. प्रेज द लॉर्ड. आनी देवाचें उतर क्लियर म्हणटा. जर फुडची लायन पळयले जाल्यार तुमी हालेलुया 19 लायन म्हणटा सत्र आयदरात सोरोप विंचू आनी दुस्मानांका सगळी पदवी पांयेता मस्तूंक हांवें तुमकां अधिकार दिला. आमेन. ह्यो अधिकार कोण दिता? जेजू क्रिस्त दिता. ओके. ह्यो अधिकार केन्ना मेवता? ज्या वेळार तूं जेजू क्रिस्ताचो सेवक जाता, तेच्या सेवकायेन तूं भितर सरता. त्या वेळार तुमकां वेगळो कोर्स करूची गरज ना. तर तो अधिकार तुमचे भितर येता. तो म्हटल्यार सैतानाक पांया खाला मस्तो. आमेन. प्रेज द लॉर्ड. हय जेजू क्रिस्तान सैतानाच्या वयर आमची पदवी आसा हें डिक्लेअर केलां. आमेन. सैतानाच्या वयर आमची पदवी आसा. आमेन. आनी आमी तेका पांयां मस्तूंक शकता. आमेन. पूण आयज जायतीं जाणां जर लोकांक पळयतात जाल्यार वेगवेगळ्या भाशेचे तेंच्या लायफान प्रॉब्लम आसात, फॅमिली प्रॉब्लम्स आसात, भुरग्यांचे प्रॉब्लम्स आसात. भुरगीं आयकनात, भुरगीं सोरो पियेतात, आनीक स्मोकींग करतात, कितें करतात. जायत्या पांया खाला दवरला. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. जायत्या जाणांक सैतान तुमकां कसो पांया खाला घालूचो ह्यो दीस रात प्रयत्न करीत आसा. पूण तुमी ज्या ताकाय सैतानाच्या वयर वचोन तेका पांयेता मसतना ना जेजू क्रिस्ताच्या नांवान त्या ताकाय तो तुमकां त्रास दितूच रावतलो. आमेन. प्रेज द लॉर्ड. आनी हेच्या पासून सगळ्यान म्हत्वाची जर अधिकार जावो आसा सैतानाच्या वयर तर सगळ्यान म्हत्वाचें म्हटल्यार देवाच्या उतरान चलोंक जाय. आमेन. ज्या वेळार तुमी देवाच्या उतरान चलता सगळे अधिकार तुमकां देवा लागसून मेवतात. आमेन. प्रेज द लॉर्ड. सगळे अधिकार. प्रेज द लॉर्ड. सगळे अधिकार. पळयात आयचे देवाचे उतर जे आमकां सांगूंक सोदता ते अशा भाशेन सांगता. देवान हर एका वायट शक्ती वयर आमकां अधिकार दिले. हर एका वायट शक्ती. सो ही वायट शक्ती आमकां कंट्रोलान हाडूचो प्रयत्न करता. पूण वायट शक्तीच्या वयर आमकां अधिकार आसा हें सदांच सजमान घेयात. आमेन. हालेलुया. सदांच सजमान घेयात. हाचे देवाचें उतर हें तुमकां तेंच सांगोवचो प्रयत्न करता. कितें तर हर एका तुमच्या कामाच्या वयर, तुमच्या जिविताच्या वयर, तुमच्या शिकपणाच्या वयर, आनीक खंयच्या वयर देवान हर एका वस्तू वयर तुमकां अधिकार दिल्लो आसा. आनी ज्या वेळार देवान अधिकार दिता तो नुसतो अधिकार ना पूण तेतूंतसून विजयी जावचो अधिकार आसता. आमेन. विजयी जावचो अधिकार. हालेलुया. पळयात ज्या वेळार शीस गेले न्हू ते खुशाल बरीच जाले. जायते जाण जेजूक सांगता जे शीस भोंवताले ना तेंचे लागीं कांय नासलें. तेंच्या लागीं पयशे नासले, तेंच्या लागीं धुडू नासलें, कांय नासलें. पूण तेंचे लागीं जें आसलें तितून ते खुशाल जाताले आनी तेंच्या लागीं तेंचो सर्वीसपर देव आसलो. आयज पळयात आमी जायते कमयता, जायते आमी त्रास काडटा पूण तेतून आमकां खुशाल कांय मेवना जितली आमकां देवाचें उतर परगटोवंक मेवता तितली. आमेन. आनी आमी ते परगटीतूच रावंक जाय. म्हणटाले केन्ना ताकाय ज्या ताकाय स्वामी जेजू क्रिस्त येयना ना त्या ताकाय. आमेन. जायत्या जाणांक आमकां खबरूच ना भावार्थाचो गूट म्हटल्यार कितें तो. प्रेज द लॉर्ड. जेजू मेलो
जेजू जीवन जालो आनी जेजू नव्यान येतलो ह्यो भावार्थाचो गूट इगर्जेन बसोन परगट करूंक ना आसा. ह्यो भावार्थाचो गूट सगळ्या लोकांक सांगोचो आसा. दर एक मनशा गांवतान तांकां सांगोचो जेजू मेला, जेजू जीवन जाला आनी जेजू आतां येवचो आसा. तूं रेडी आसाय कितें? आमेन. तुजो आत्मो साल्वार जाला कितें? पळय बाबा, आत्मो साल्वार जाणें खूब म्हत्वाचें आहा. जर आत्मो साल्वार ना जायना जाल्यार सदां काळचे इफेन्नान तरी वयतल्यात, तर सदां काळच्या जिवितान भितर सरतल्यात. आमेन. खूब म्हत्वाचें आहा. ह्या वेळार आमी देवाची उतरां ज्या वेळार आयकता त्या वेळार आमच्या जिवितान साशणीक जिविताचे आमी चिंतीत रावंक जाय. प्रेज द लॉर्ड. आतां अशें आमी पळयता जाल्यार कोण साशणीक जिविताचें चिंतना, कोण साशणीक जिविताचें चिंतना? जो तो आपले जिवितांतलें चिंतता. तांकां दिसता आमी ह्या संवसारांत सदांकाळ रावतल्या, ह्या संवसारांत आमचो अधिकार सदांकाळ आसतलो ना. अशे कितले तरी अधिकार आसणारे येयले आनी गेले, अशे कितली तरी पदवी आसणारे येयले आनी गेले. प्रेज द लॉर्ड. पूण देवाच्या पदवी वयर आनी कोणाचीच पदवी चलोंक ना. आमेन. कोणाचीच पदवी चलोंक. सो पळयात आजचे देवाचें उतर तुमकां जायते भाशेन शिकयता. हें सजमोन घेयात आनी फुडें सरात, कित्याक तो येवचो आसा. आमेन. जेजू क्रिस्त येवचो आसा. गॉड ब्लेस. थँक्यू जिजस. ह्या भुरग्यां पासून तेंच्या जिविता पासून तेंच्या जिविताच्या हर एका वेळा पासून हांव पळयतां ज्या वेळार उतरां उलयता थंय कार्य जाताना, हांव पळयतां ज्या वेळार उतरां उलयता थंय सुटका मेळतना, हांव पळयतां उतरां उलयतना ती जैतिवंत जाताना. जेजू क्रिस्ताच्या. आमेन. गॉड ब्लेस.